लड़की खोजत खोजत हक खा गेंव। ये जनम में कुंवारा रहि जहूं तइसे लागत हे। रुको जरा, सबर करो। का होइस गा? लड़की पसंद करिस मोला? सब तो फोटो ल देखाथे भांचा, मैं तोर वीडियो ल देखाय हंव, तभो ले लड़की तोला खोरवा हे किहिस। ते मोर कति वीडियो ल देखा डरे, तेमा मोला लड़की खोरवा कहि दिस गा। मैं तो मोबाइल में खींचे रहेंव भांचा, ये तो तिही देख ले। मैं तालाब के सामने हूँ भाई साहब, और नहा रहा हूँ। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? एला कब वीडियो बनाएस अउ कति जग बनाएस गा? मोला कइसे पता नइ चलिस? ते वो दिन नहाय ल गेस ना तरिया, तब पछरी ल उतरत हे, ततके बेर तो बनाए हे वीडियो ल गा। कैसे कैसे लोग रहते हैं यार, यार। लिया तेरा नाम, कैलाश तेरा धाम, दर्शन दो भोले बाबा। मोर गाँव में सब तीरथ हे हो। मोर गाँव में सब तीरथ हे, कहाँ जाबे तैं काशी में। हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी बासी में। हम छत्तीसगढ़िया खुश रहिथन मिर्चा चटनी बासी में। मोर बर लड़की त बताओ मामी, दिमाग खराब होगे खोज खोज के, हक खा गेंव। या, तोर आज ले शादी नइ होय भांचा? हाँ, शादी होय मामी। ये इंस्टाग्राम का आइस, सब लड़की रील बनाय धर लिस, उही में फंसे हे। कुंवारा कुंवारा हंव मैं तो। बड़े भाई खियालाल भांचा, ओकरे शादी में गुड़ी गाड़ा लड्डू ल दे रही। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। बड़े भाई के बात ला हटाओ मामी, जानथस ते बता एकाध झन लड़की। जाने बर कई झन लड़की जानथंव भांचा, फेर नइ बताय ल धरंव। बताय ल नइ धरस? काबर नइ बताय ल धरस हो? नइ बताना चाहिए, मैं चेत गे। काबर चेत गे हस, काबर नइ बतास, तेला त बता। तुंहरे पारा में एक झन ला बताएंव भांचा, अस के दहेज अइस, अस के दहेज अइस, दू ट्रिप में डोहारिस हे। मोरे जी अक्खर गे भांचा, का कूलर, का पंखा, का टीवी। त तोर जी काबर अखर गे वो? ओकर किस्मत में रहिस त अइसे। अखरही कइसे नइ भांचा? हम ह बताएन एक ठन गिफ्ट पूर्ति नइ होय। 40-50 रुपया गिफ्ट मिलथे, तेकर बर तोर जी छूटत हो मामी। गिफ्ट के बात नइ भांचा, बस यहा बरल हमला दे ला रहय भई। हमू ओकरे आगू म कुकुर ला दे देन, कुकुर तक नइ खाइस। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण। ओला मामी, मोला कोनो अच्छा लड़की मिल गे, त ऐसा गरमे गरम बरा सोहारी खवाहूं नहीं, कराही निकलही अउ तुही पोरसही। डबकत कराही के ल देबे भांचा, मोर मरना खोजत हस तें। मैं तोला दुहूं गरमे गरम, त ते ठंडा होही त नइ खाबे वो। ले भांचा, पानी में बोर के खा लूहूं। हाँ, अब समझे। ले मैं निकलत हंव। बस, हवा निकल गई। तोला काजर बना के आँखी गजरा सजा के बिनी गाँथ लेतेंव रे। तो करना। नोनी कहाँ हे वो? नइ दिखत नोनी हे। कहाँ जाही? छत में हवे, रील बनात हे, सेल्फी लेवत हे। आजकल के सब लइका मन वइसने हो गे, अब कइसे करबे? ते हा तो तोर बहिनी के सिफारिश करबे, अउ काय, ओकर ले छोटे छोटे लड़की मन के शादी होगे, लोग लइका होगे, अउ ए हा कोनो भी लड़का आथे, तेला पसंदे नइ करे, पूरा छांट देथे। बड़े भाई होथस, ते समझा नइ सकस, अउ तोला बताए लगही। ते ह समझाबे करथस, अउ मैं कतेक ला समझाहूं? ले ना, आज मैं ओला अच्छा तरीका से समझावत हंव, अच्छा चमकावत हंव, अउ ते हा अगर बीच में कुछ बोलबे ना, ठीक नइ होही। ठीक हे ना भाई, मैं काबर बोलहूं? का होगे भौजी? का होही? तोरे तो गोठ चलत हे। कइसने लड़का ल पसंद करबे त कोन जनी, अतका सगा आथे, सब ल हीन देवत हस, नहीं? एक बोरा शक्कर सिरा गे, सब सगा मन आवत हे, चाय पी पी के जावत हे। अरे कहना क्या चाहते हो? मोर हिसाब से तो कोनो लड़का अच्छा नइ आवत हे, त का मैं जेला पाहूं तेला पसंद कर लूं? कइसे तोर हिसाब से लड़का नइ आवत हे? बिरकोनी के सगा आए रिहिसे, तेमन ह 10 एकड़ खेत रिहिसे रे, नहीं? अउ गोरा नारा रिहिसे, अउ कइसे आही? गोरा नारा रिहिसे, 10 एकड़ खेत रिहिसे, मोर अतका ताक रिहिस का मैं एक बीता बर चल दूहूं का? हाँ, बिरकोनी खा तो एक बीता के रिहिस हवे, अउ तेंदूकोना खा तो बराबर तो रिहिस का, हैं? ओहू बढ़िया रिहिस हवे, पढ़े लिखे, ओ का हो गइस हे? मोर फेस ला देख भौजी, हीरोइन मन फेल हे मोर आगू म। अउ ओला देख, डामर जैसे करिया रहिस, तेकर बर चल दूं मैं। देखत हस, कैसे बात करत हे तेला? अरे, मुझे चक्कर आने लग गया अब। ओ दुनो छोड़, चल ठीक हे। अउ हमर आरंग भी रह के आ रहिस हे, तेमे काय खराबी रहिस हे? मस्त ओकर हाइट ह ठीक रहिस हे, गोरा नारा रहिस हे, अउ खेत खार तको बने रहिस हे। बात ला समझ भौजी, ओ रोगहा के इंस्टाग्राम में 20 फॉलोअर रहिस हे। अउ मोला फॉलो कर केहेंव त फॉलो तको नहीं करिस, त उसने बढ़ जाऊंगी। अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। बहुत हो गया, अब ते मोर ज्यादा दिमाग खराब मत। मामा, अभी मजा आएगा ना भिड़ू। बने असन लड़की त बता गा, तोर नाम से पूरा कैंसिल हो जावत हर लड़की मन ह। तो मोर नाम से कैसे लड़की मन कैंसिल होही गा? अउ ओ दिन ते पचरी ल उतरत रहे, तेला वीडियो बना के लड़की मन ला देखा दे, अउ कड़हा बेइज्जती कर दे, खोरवा मोरवा कहिके। ते जल्दी केहेस ना, तेकर सेती में जल्दी बनाए हंव। अब मैं का जानंव वीडियो बनत खोरवा टाइप के हो जाबे कि। चल ठीक हे, वो ह। बाकी ते ह वो दिन महासमुंद के लड़की ल मैं पसंद कर डरे रहेंव, त ते काबर मना कर देस गा ममा, बता तो। ओकर दाई ह तो एकदम डोकरी बरोबर हो गे गा। तेकरे सेती मना करे हंव। अउ बरात कोनो चल दिस, अब ढलंग दिस, त अलकरहा नहीं हो जाही। तहूँ अच्छा कहिथस ममा, ओकर दाई म हमला काय करना हे गा? लड़की हमला पसंद रहिस हे। ए नहीं जानत भांचा, ओकर दाई घलोक अच्छा जवान रहना चाहिए, तभे तो सवाल जवाब करबे तब बने लागही। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम। तहूँ ममा, ये नवापारा के लड़की तो अच्छा रहिस हे, ओला काबर ते मना कर दे? ओकरो दाई ह तो खोरी रहिस हे गा, त कइसे ढंग के मैं हाँ कहि देतेंव। फेर वही बात करेस ना ममा, हमला लड़की के दाई म काय करना हे गा? राजिम मेला हर साल जाथन, अब ओहू संग में घूमहूँ कही त बेइज्जती नहीं होही? अब मैं परेशान हो गे हंव गा, कइसनो करके जल्दी से जल्दी जमा भाई मोर बर। ते फिकर मत कर भांचा, काली त मैं रायपुर ले देख के आए हंव गा। ओला देखबे तोर दिल खुश हो जाही। अच्छा, ऐसे बात हे, त कल चलबो? मैं देख के आ गे हंव भांचा, अब मोला चल कबे त फेर दवाई लागही 500 मोर बर। मर गेन तोर मारे गा, जब ते मोर गाड़ी में बइठे बइठे जाबे, तेमा काय दवाई दारू लागही रे भैया? बइठे बइठे तभे तो लागथे गा। एक दू पौवा पिए न तब मन ह मारथे मोर। कार में लेग कहूँ तोला, तब तो 2-3 हजार लाग जाही, कम खतम हो जाही दुए पौवा में। ले ठीक हे रे भाई, मैं संगवारी कर लूँ कोनो ला, लेकिन कोन पारा हरे, कोन गली हे, ते एड्रेस ला बराबर बता दे रहा। ये दे कागज में लिखाय पूरा एड्रेस हे गा। लड़की ह पूरा एड्रेस दे हे कागज में। ये कुछ समझ नहीं आत गा, अंग्रेजी में लिखे हे कि हिंदी में ते? कैसे तोला समझ नहीं आय गा? लड़की के फोन नंबर उहू दे भांचा गा। नंबर तो ठीक हे, बाकी समझ नहीं आत ना मोला। ले ठीक हे ने भाई, तोला समझ नहीं आवत, ये घोड़ी चौक में जाबे तहन मोला फोन करबे। अरे घोड़ी चौक नहीं कहे ममा, घड़ी चौक कथे गा। ते समझ गे भांचा, तऊ को मैं का हवे। ले ठीक हे, त मैं निकलत हंव, का झन टूरा देखे लगही संगवारी। अच्छा ठीक हे त। काली आय रहिस हे लड़का के ममा ह देखे बर, ते लड़का आज अवइया हे अउ फोटो में देख रहे हो, एक नंबर हवे। ठीक हे ना भौजी, लड़का अच्छा रही त का, मैं एक घाव का दू घाव शादी कर लूँ ओकरे संग। मैं देखत हूँ। अब फिर कहाँ उठ के जावत हस? छत में जात हूँ, एक ठो मस्त ट्रेंडिंग सॉन्ग आए हे, रील बनाहूँ। हाँ, बस, ते रीले बनावत रहा। अउ नाश्ता पानी की तैयारी कौन करही? मैं करूँ? नाश्ता पानी का हे, वो पार्ले बिस्कुट अउ सेव ला देना हे। ये बड़ी अच्छी बात कही आप। हेलो। अरे कहाँ से रे यार भाई? आ ना यार, लड़की देखे जाना हे यार, एके झन होवत हंव मैं ह। मैं नहीं जा सकों रे भाई, मोर पास बिल्कुल टाइम नहीं हे। अरे, यही तोर दोस्ती रे? याद कर बाबू, जब बचपन में तरिया जात रहेन दुनों झन साथ में, त एक ठो साफी भी नहीं रहिस तोर ती। मोरे टावेल में चड्डी बदलस। याद कर बने। ठीक हे रे भाई, चल दूँ। कब जाना हे, कहाँ जाना हे, तेला बता। अरे आजे जाना हे, अभी जाना हे, जल्दी आ। चल ठीक हे, आवत हूँ। मैं अपन बहन मन से कुछ बात बोलना चाहत हूँ कि लड़का और प्यार के पीछे कभी भी नहीं भगना चाहिए। अपन माँ बाप में फोकस दो बहन हो, लड़का मन कभी भी धोखा दे के चले जाए। क्या साबित करना चाहता है तू? टुरा ला 10 बार हो गे फोन लगावत, इधर नहीं उठाही, तब ओकर मजा बताहूँ। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। अब घड़ी चौक ला घलोक पार कर डरे, रायपुर में पहुंच गेन। इही जग खड़ा कर तो गाड़ी ला, मैं ममा से बात करत हूँ फोन लगा के। दिल्ली में आके बस यही है काम बाकी बच। हाँ ममा, घड़ी चौक ले पार हो गे हन। अब कति जाना हे, कति मुड़ना हे, बता तो जल्दी। मोटर गाड़ी मारे आवाज नहीं सुनावत भांचा, मोटर गाड़ी रोकवा के बात कर ना भाई, तब सुनाही। अरे कति जाना हे कहिथंव का? डेरी जाना हे कि जेवनी जाना हे, तेला बता ना भाई। एक काम कर भांचा, माई कोती हाथ कोती देखत रह, अउ डेरी हाथ कोती जात रह। ए ममा पूरा पागल हे गा। मैं ये घरे वाला फोन लगाहूँ। अरे रोक ना, रोक ना, रोक ना। इही गली ताय का ते दे। सही है रे, का हो? देख तो। इही जग खड़ा कर। दे में लगा दो, का हो? लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर। हाँ मामा, वो गली में पहुंच गए हन गा। कौन सा घर हरे? अच्छा, पहुंच गए भांचा। वो दरवाजा लगे होही गा, वही घर होता है। दरवाजा सबे घर में लगथे मामा, ते कइसे बात करथस? ये कइसे बात करथस भांचा ते ह? हमर ससुराल में तो राचर ह लगे। ते ह गा मामा, कोनो भी बने आदमी ल पागल कर देबे भाई। ये काबर पागल होबे भांचा? बस्ती मन तो मोला खुद ह पागल कर। ले भाई, ये गा मैं रखत हूँ, लड़की के घर में फोन करके पता करहूँ। काकर घर ला खोजत हो, लड़की देखइया हरो? हाँ, हमर लड़की देखइया हरो। हमर मामा ह ना, इही गली में एक झन लड़की देख के गे, कल आय रहिस। त अतना स्मार्ट लड़की तुम्हर आगू में बैठे हे, मोला नहीं पूछ सको गा? मैं थरम, चलो। ऐसी मीना कुमारी के लिए तो मैं सीने पे गोली खाऊंगा छोटे। कइसे नहीं आऊंगा, टूरी बरोबर शर्मात हो। मोला लड़की हो के कोई शर्म नहीं लागत, तुमन शर्मात। चलो। गजब बेइज्जती। ये सब क्या देखना पड़ रहा है? चलो। अच्छा है मैं अंधा हूँ। भौजी, वो लड़का मन आ गए हैं, नाश्ता पानी का का व्यवस्था देख लेते, मैं लड़का मन संग बैठत हूँ। ते कइसे गोठियाथस वो, तोला एको कनिक लाज वाज तको नहीं लागे? लड़का मन संग ते बैठबे वो? काकर घर से करत होही, बता तो भला। अरे गए जमाना है भौजी, पहली वाला। अब लड़का मन नहीं, लड़की मन सवाल पूछते हैं। कतको समझा ले, नहीं समझे हमर ननद ह। चल, रहन दे, उही चाय पानी देखे लगही। वाह, रुक, रुक, रुक। और प्राइवेट कुर्सी है, ओमे मत बैठ, स्टूल में बैठ। आज तक मोर घर वाले मन ला बैठे नहीं दे, तोला बैठे नहीं। सती सावित्री ज्यादा होशियार मत दिखा। अच्छा हो गया भाई, मोर बेइज्जती हो जतिस, एक कुर्सी में बैठते था, ओम तोर कारण, दुल्हन तोर, बेइज्जती मोर। अब काय अपने से अपने गोठियाहू कि लड़का कदम रहे तो ही बताहू? लड़का त हमन दुनों झन हरन वो। अभी एक झन सन शादी नहीं हुआ, मैं दुनों झन पर जाऊंगा। अउ वो कहे के मतलब ये हरे कि लड़का हमन दुनों झन हरन, लेकिन तोला देखे बर मैं आंव, असली कुंवारा मैं ही हरंव। ए दे, त कुंवारा तो महूं हरंव गा। अरे तो तोर पारी अभी नहीं आहे ना। तो कब आही? ओला तोर घर के मन जानही जी। ए दे। चल ठीक है, मोला तो दोनों लड़का पसंद हव। फिर तुमन इंस्टाग्राम चलाथा नहीं गा? इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब सब चलाथन वो। सती सावित्री, ज्यादा होशियारी मत दिखा। चल तो तुम्हार कतका कतका फॉलोअर है दिखा। अब ओकर ला मैं नहीं जानव भाई, बाकी मोर इंस्टाग्राम में 30,000 पार हो गए है, यूट्यूब में 40,000 पार हो गए है और फेसबुक में 15-16 हजार करीब हवय। ये दद्दा, तोर चेहरा देख के नहीं लागेगा कि तोर अतना कन फॉलोअर होही। हमर तो 1500 बतर है, इतना स्मार्ट हम तो बोले। कहाँ का रेकड़ी अकन दिखत है और देखबे त अपन आप ला बहुत स्मार्ट समझत है, अउ मोला भोंदू समझत है। काय सोचथस गा? कइसे कुछु नहीं बोलस? नहीं, कुछु नहीं सोचत हंव। शकल से नहीं होय नोनी, अकल लगाए लगथे। मोला त अभी ले आके नहीं होथे। दिखा तोर फोन ला। या, ऑफिशियल BR Sahu, तो सही 30,000 हो गे गा। रहा ले, मोरो आईडी फॉलो करो तो तहां तोरे सरीक बनाहूं मोरो वायरल। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कहाँ हे गा तोर संगवारी ह? बला ना। अभीच्चे छत में जाके रील बनाते हैं दोनों झन। अरे काकर फोन हे, तब तो गिस फोन करे बर। अरे आ नी यार, जल्दी आ ना, होइच नहीं हे। चल गा, जब आही तब आही, चल हमन तब तक वीडियो बनाबो दोनों झन। ये कारी वो मन तोर मया म मोहागे। हे बेलवा रे, महूं तोर मया म मोहागेंव। ले न गा तोरे म निकाल, तोरे म बनाथन, तहां तुमन को लाइव कर देबे। ये क्या? इसने तो अपन की धड़कन तेज कर दी भिड़ू। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। सुने, पेड़ा मिठाई कभू नइ खवाए, मेला मड़ाई संग मा नइ घुमाए। आरंग म तोला गुपचुप खवाए, राजिम के मेला ला कैसे भुलाए। देखावत हे मोबाइल में, हम नइ देखेन मोबाइल ला ओकर मन के। ले न दूसरा गाना लगा न गा। भइगे, वो कतेक ला बनाबो? मोला अच्छा नइ लागे, लड़की देखे ला आए हन, दूसरा काम करवाथस तेहा। ओमे का अच्छा नइ लगे गा, शादी होई त मियाँ बीबी हो गए। वो गए वाला जाए वाला जमाना, अच्छा निकाल। नहीं, नहीं भइगे, नइ बनावंव। चल एक काम करथन, नया रायपुर जाथन, वहाँ मस्त मस्त सीन हे, मस्त वीडियो वायरल होथे। नया रायपुर वीडियो बनाए भर बर? हाँ, वही इहाँ ले आधा घंटा के रास्ता। नइ जान भाई, वइसना डर लगथे। चल न गा, कुछ नहीं हो, जाबो। नइ जान भाई, पूरा बस्ती के मन जानही त पूरा हल्ला हो जाही, बेइज्जती हो जाही। कोन ह जानही गा, हमन तो हन, तोला का डर हे? कोन ह जानही कहिथस, मोबाइल में आही त पूरा दुनिया में जानही, पूरा छत्तीसगढ़ में फैलही, पूरा इंडिया में फैलही, अउ विदेश में भी जाही। जे करे सरम, ओकर फूटे करम। चल मैं हवंव, चल बनाबो वीडियो। तोरे मया ला थोकिन मैं पा लेतेंव राजा। ले, बैठ जा मोर विधायक सीट में, मैं भाभी ल बता के आत हूँ। चड्ढा, समझाओ इसे। हे हरि राम। ये पागल औरत। अइसन बेर लगा देस यार भाई, काकर सन फोन करत रहेस? नइ रहना भाई, चल निकलबो। लड़की के आदत व्यवहार ठीक नइ लगत मोला। का हो गे? अरे का नइ हो गे, वो मोर संग रील बनाए बर छत में चल दिस, अउ नया रायपुर जाबो चल रील बनाए बर, अइसे कहाथे। त अइसे बात हे त चल। हाँ, हाँ, चल। या, बैठो सगा हो, कइसे जावत हो? अउ वो ममा के फोन आए रहिस हे, कलियारी तेकर एक्सीडेंट हो गे। या, कुछ हो गे का? हाँ, कुकुर संग एक्सीडेंट होए हे, कुकुर खतम हो गे। ते कइसे हे, का हे, हाँ हे कि ना हे, तेला बताओ कुछ। अब फोन नंबर तो रखे हन, घर में जाबो त रात के बता देबो फोन करके। ले ना तो का होइस, ले ना तो नाश्ता ला तो कर लो कम से कम। नहीं, लेट होवत ना। नाश्ता ला कर लेते गा, त हम जात रहते। अब ले जिद करत हस त थैली धर लेथन। इनके हाथ में सोने का लोटा दिया ना, फिर भी इन्होंने सिर्फ भीख ही मांगना है। No, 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 no. चल ना, ते का देखत हस, जल्दी कर ना, मोर तो हो गे। तो जेबे नहीं हे गा। एक काम कर, तो मैं प्लेट धर लेथंव। मोला तो लगत हे, हो सगा हाथ से छूट जाही लगथे, लड़की के आदत के देखे। कुकुर ह मर गिस, त वहाँ फोन करके बलाही का? ओकर ममा ह मरतिस, त बुलातिस, त समझ में आतिस। सही पकड़े हैं। का होगे भौजी, कइसे एके झन गोठियात हस? का एके झन गोठियाहूँ, तोरे बारे में तो गोठियात हों। कइसे सगा मन ह कुछु नइ बताइस, चल दिस, तिही कुछु बोल देस का? मैं का बोलूँ भौजी, मैं कुछु नइ बोले हँव। मोला नइ लागत तोर ऊपर विश्वास, ते जरूर कुछ न कुछ कारस्तानी करे हो बस। मैं ह बल्कि ओकर संग रील बनाए हँव, कभू देखे नइ रहिस होही मोर असन लड़की, ओला तो खुश होना चाहिए। हो गे अब तोर कल्याण, भगवाने मालिक हे। ये बड़ी अच्छी बात वो लखनापार क्षेत्र हे, वहाँ हे। एती आवत होही पंधी वाला। तो एती के एक मन ह बलेरा के अध्यक्ष हे, मन गेरी को। अइसे बढ़िया दौड़ धूप अच्छा। अउ सरपंच बर खड़ा होय। अरे मैं क्या बताऊं मैं? काबर नहीं होय? नहीं, अच्छा ढंग के छाप में खड़ा होन, कइसे नहीं जीतबे ते हे गा? इतने तेजस्वी लोग हैं हमारे पास। पार्टी आज का गो? हाँ। चला ता। लेकिन एक सेकंड। का लड़की बताहस गा? वो लड़की तो कहाँ मटमठी हे, खाली इंस्टाग्राम वाली हे। या, कइसे होगे वहाँ का? वो तो कहाँ लफर ही हे गा। वो गेन तहन लफर लफर चालू होगे। वो तो एक कनक शर्मावे नहीं। इंस्टाग्राम में तोर कतका फॉलोअर हे, मोर फॉलोअर कइसे कम हे, मोला फॉलो कर ना, चल ना रील बनाबो कहिके वहाँ छत में लेग गे भाई। वो तो अच्छा बात हे भांचा, लड़की सन चल किहिस त चल देना, लड़की सन बनाते तो तोर वायरल होतिस वीडियो तो। अरे छत में जाके बनाए तो हंव गा एक ठन गा, वो तो हम नया रायपुर चल, ओमे एक से एक सीन हे, उहाँ बनाबो अइसे कहे भैया, हाथ ल तीरत लेगत रहिस हे। नया रायपुर किहिस तो बने बात हे गा, चल देना रहिस हे, ओकर बात हे कि इहाँ लान लेते, एक महीना तोला खाना बना के देतिस बढ़िया रांध के। कहूँ आए बाए बोलथस ममा, साली के पहिली घर में लान लेबे गा। ज्यादा मटमठी छोड़ ना भांचा, ओकर का हे? मैं तो एक मंदिर हे सबके आगे गांव में देखे हों गा। ए ढाल सिंह, चमड़ी धर के आने जाई। ले ठीक हे, त आजे जाना हे। अउ का हे कइसे तेला बाद में बताबे, जा ओती चिल्लावत तोर पारी आ गे सोसाइटी में। नाम हवय बिहार, मोर नाम हवय बिहार। हेलो। कइसे गा, फोन में बताबो कहे रहेव, कइसे कुछु नहीं बताव? या, हमन तो ये साल शादी नहीं करत हन, वो कैंसिल कर देन। माँ के नाम में आवास आहे ना, अभी 2 साल नहीं करन। हव। कोई बात नहीं हे, महूँ रुक जाहूँ 2 साल। अब फोन में तो हमन के बात चलते रही। हे भगवान। मोला बिल्कुल पसंद नहीं हे काकरो से बिना मतलब के बात करत रहना। वइसे भी मोर कर टाइम नहीं हे, बिजनेसमैन आदमी हंव ना मैं। ले चल ठीक हे, कोई बात नहीं हे। फेर मोर वीडियो लाइक करत रहिबे अउ कमेंट करे बर झन भुलाबे। कैसे कैसे टूरी लोगन रहते हैं यार छत्तीसगढ़ में भी, दिमाग खराब करके रख देता है। आ जाथस ते भांचा, नवा नवा पहिरे सब टोपी लगाए हस। लड़की देखे बर जाहूँ वो, काय करबे, एको जगह नहीं लगत हे, सब जगह फरक खा जावत हे। कहीं पूछथे त कहीं चीज के कमी नहीं हे केहे कर भांचा। जउन जउन ल पूछथे सब ल बताथंव वो सही सही। सब ल बताए कर भांचा, हंसिया, कुदारी, रापा, टंगिया। हंसिया, टंगिया, रापा, कुदारी, एला कोन पूछही अउ कइसे बताबे वो मामी? नहीं पूछे त भांचा बताए लागथे, तोर घर के चीज हे वो हा। ले ठीक हे मामी, निकलत हंव, एके झन हवंव, संगवारी तक नहीं, जावत हंव। हाय मैं कवारा आ गया। अरे कहाँ चल देंव किथस यार भाई, आज अउ लड़की देखे जाना रहिसे। मोर गाड़ी में जाथंव त साला थोड़ा हेवी हे, नया के नाम से फास्ट भगथे साले हे। तोरे गाड़ी ठीक रहिथे यार। अरे यार चल साले, आज एके झन जाए लागी। बोल गुरु घासीदास बाबा की जय। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ए सब्जी रे सब्जी, ताजा ताजा सब्जी। ए सब्जी वाला, का का रखे हस गा? का का भाव हे? संगवारी हो, पिक्चर अभी बाकी है। हाँ? देखना जरूर पार्ट 2। मैं भी कुंवारा हूँ।